त जतेक भी लोगन मन कुकरी, मटन अउ मंद दारू पियइया खवइया हवो ना, त ये खबर ला ध्यान धर के सुनो संगवारी हो, काबर कि जनवरी महीना म 2 दिन तक जो है शराब दुकान अउ संगे संग जो चिकन मछली के दुकान हवे, ओहा बंद रहने वाला हवे। अब अइसने काबर कहत हों, काबर कि अवइया जनवरी के 26 तारीख के 26 जनवरी हवे, यानी कि गणतंत्र दिवस मनाए जाही। अउ यही कारण हवे कि ओ दिन पूर्ण तरीके से मांस मटन के बिक्री ऊपर प्रतिबंध रही अउ संगे संग मंद दारू जतेक दुकान हवे ना, ओकरो दुकान मन बंद रखे जाही। अउ अगर दूसर दिन बंद रखे के बात करे जान, त 30 जनवरी 2026 वो दिन हावे, यानी कि वो दिन जो है महात्मा गांधी जी के पुण्यतिथि हावे, उही दिन जो है ओखर मन के जान ह गे रिहिस हवे। एकर कारण जो है 30 जनवरी 2026 के भी जो है मंद दारू के दुकान अउ जतेक भी कुकरी मछली के दुकान हवे, सबो दुकान ला बंद रखे जाही। त संगवारी हो, ये वीडियो ला आप मन ज्यादा से ज्यादा लोगन मन ला शेयर कर दो, काबर कि भैया हो, जतेक भी पियइया खवइया मन हवो, 2 दिन तक जो है शराब दुकान अउ संगे संग कुकरी मछली के दुकान ह बंद रही।